जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बीच लेके आइल एक बहुत ही नया और जबरदस्त कॉमेडी फुल गाना, जौना गाना के बोलबा ले लो नेनुआ आ। जी हाँ भैया, आप सबके बता दी एक गाना के हम वीडियो सॉन्ग के रिव्यू लेके आए हैं। जी हाँ भैया, बहुत ही जबरदस्त रिव्यू करे वाला बानी। आप सब वीडियो के लास्ट तक बना रहे हैं। सबसे पहले आप सबको बता दी गाना आज ही सुबह में रिलीज हुआ है, सुबह 6 बजे, जौन की वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल के माध्यम से डायरेक्ट वीडियो सॉन्ग रिलीज भइल बाटे। और आप सबको बता दी व्यूअर्स काफी तगड़ा मिल रहा बा, लाइक भी वही तरह गिर रहा बा, काफी ज्यादा श्रोता पसंद कर रहा बा एक गाना के, जौन हम बतौर अरविंद अकेला उर्फ कल्लू, रवि पंडितम गिरी, प्रियंका रेवड़ी। जी हाँ, ये लोग के बतौर अभिनय देखे के मिलल बा, श्रोता बहुत ही ज्यादा पसंद कर रहा बा। अब रिव्यू के बात कर जाओ तो भैया ये गाना के गईले बने अरविंद अकेला उर्फ कल्लू और खुशबू तिवारी केटी। काफी लाजवाब आवाज में गाना बाटे और साफ तौर पे बता दी भैया एक गाना के लिखले बने यादव राज जी। जी हाँ, जौन की काफी जबरदस्त गाना लिखले बने, जौन की काफी कॉमेडी गाना बाटे भैया। और ये गाना म्यूजिक दल बने ADR आनंद। और साफ तौर पे बता दी भैया एक गाना के डायरेक्टर बने रवि पंडित। का भैया डायरेक्शन के लिए मतलब काफी तगड़ा डायरेक्टरी कैले बने गाना के लेके रवि पंडित। और बतौर बता दी भैया अभिनय भी रवि पंडित कैले बने और एकदम फुल्ली कॉमेडी गाना बा। गाना में अगर बात कैले तो भैया कलर कोडिंग भी बहुत जबरदस्त बाटे, लुक लोकेशन काफी जबरदस्त बाटे, डांस भी काफी तगड़ा बा और कॉमेडी फुल गाना बा। जी भैया, फुल HD रिव्यू के तौर पे हम आप सबको बता रहे बनी भैया, राइटिंग भी काफी तगड़ा बा गाना के, म्यूजिक भी काफी तगड़ा बा भैया, डायरेक्शन भी काफी तगड़ा बा। और स्टार के तो भैया बातें मत पूछी, सारा स्टार अपने आप में बहुत ही तगड़ा बा। रवि पंडित भैया काफी लाजवाब कॉमेडी एक्टिंग कैले बने, उहे भैया अरविंद अकेला कल्लू का लाजवाब एक्टिंग कैले बने। और दू गो में एक्ट्रेस बा लोग प्रियंका रेवड़ी और नीलम गिरी। जी अभी जौन की काफी धांसू खूबसूरत भी लग रहा बा लोग, काफी लाजवाब भैया एकदम कॉमेडी गाना। आप सबको बता दी गाना देख के एकदम मजा आ गई, जौन की पुदीना ए हसीना आप सबके गाना जौन बाटे पवन सिंह के, वो गाना के याद दिला दी गाना। काहे कि भैया ओही ये गाना के भी देखले के बाद बहुत ही मजा आ रहा बा। काहे कि भैया ये भी एकदम फुली कॉमेडी बाटे। और बता दी भैया पुदीना ए हसीना में कॉमेडी रोल पर रहने रवि पंडित और ए में भी रवि पंडित कॉमेडी रोल पर बने, जौन की वही कॉमेडी पूरा तरह से धारपर तरीका से कर रहा बने। और गाना फुल्ली एकदम फनी बाटे, जौन की आप सबके एकदम मजा आ जाए, एकदम पुदीना ए हसीना गाना नियर एकदम मजा आ रहा बा एकदम। जी हाँ भैया, एकदम धांसू गाना बाटे। ई रहल भैया हमार रिव्यू गाना के लेके। आप सबके काय में कमी बेसी लागल बा जरूर कमेंट बॉक्स में बताई। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के दबा के शेयर करी।